अगर 10 मिनट देरी कर दे तो हग के लभेड़ लियो अपने दे। अब बात मत कही इतना लम्बा लम्बा। अब होने गए रहनी है तब कह दे कहाँ गइल बारे गए रहनी है एगो सिंगल प्रोग्राम के लोग के मरल बेटे 29 तारीख के हम कनी का है डबल ना करवा ले त ना माई मोबाइल बारी का चाहत नहीं वो दिन पर क्यूर क्यूर कर हो जाए सरवा गरिया हो त खाली लोग कहला हमरा तरह से कहले हो हां तो गाड़ी देता रहे देखो यही पत्थरे पर हवा निकेत पर जन हो लेके गइल गोरा का धरती वीर विहीन हो सकेली दोगला विहीन ना हो सकेली और यो दोगला हो सुतल बता यो बहु तार क्षेत्र में गोनाई बोलले खाली हुए ना खाली दोगले ना ना लागेला ना विरह रस के गीत ने भइल है ओय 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 विरह रस के गीत मेहरारू होई मरद होई हिजड़ा भी रोका जा अब हिजड़ा भी रोका जाए ओकन के लाइन ना आवेला हैं ओकनी के तो मॉल पर तो ओकनी के बुझाई लगियसन बता का जानता रहे लगियो तो नमक पानी पियावा परदेश आ घरनी घरे रिमझिम बहुत मन मरले बारो तर फोन न खेलकत का घरे देवरा बा सुबह सवेरे घरे तो देखो सुबह सवेरे तो भाई हमें नंबर नया रखले हैं मांगो सुबह से नंबर मांगो बस मांगो अंगूरी कटल रहल हालै में गाड़ी से आवे के बाद ए बबुआ जी श्रीमती कुमारी भौजी देवी जी राउर भैया जी के नंबर रखले बानी तारा पले नहीं के ए जी हमरा लगे बा उ पुरान नंबर बा हां उ बंद बतावता और हमार मोबाइलो खराब हो गइल बा तनी अपन मोबाइलवा से लगा के हमके दी ना ला हमारे फोन वाला लगावो ए बबुआ जी ई तो लॉक बा अंगूरी करो तो के महे अंगुरिया आगे से कि पाछा से अरे आगे ही अंगूरिया न देखब त हमरो मजा ये भौजी हाँ खुल गल नंबर बोले लिखो बोले 98808 ठीक है ई कौन नंबर देतनी रेलटेल के 98808 के केतवा का मैं कस्टमर केयर यही के 98808 हो गई हाँ जी 95500 बैठ के मोर मोर लाही मोबाइल हक देले बा खाजो सुमित खाजो ना ना एकर रिचार्ज खत्म बा हम जान गइनी ई लागी ना ए खाली हमरो लोग फोन कइले नंबर हम सेव कइले बानी उ मिलावा ना 94400 चुक चुक आ 95500 पुक पुक लगाओ तो लगत है उठाइए ना उठाइए ना अभियंता में ढुकाइए ना गाड़ी में हेलो हेलो हाँ हेलो के बोलते नहीं चेंज जा स्कॉर्पियो में चेंज जा के हमर राजा जी बोलते नहीं ना तो तार प्रजा जी बोलते नहीं कहे गिरी लक्ष्मी ए जी राउर गोर चुके हम गोल लागता अरे चिरंजीवी भव और बताओ काई राजा जी का हो धनिया बताई रो बाहर जाके सब हमके भुलाइए गइल बनी ना कहो समाचार समाचार पूछतनी ए राजा जी हाँ अब जल्दी से रोवा घरे चलाई का होता है रोवा बिना मन उन लागत नहीं खे का है हो का जानी रोवा हमरा यादो आवेला कि ना आवेल यही बताओ कि लंगड़ा बैला कोइसन बदुरा पला खरी भूसी खाता टोना तो मार के लगा ए राजा जी का उ बैल के बारे में पूछतनी उ बैल तो खाली खाता गोबर देता तनी हमरा लड़का से बात करो लड़का कहाँ गइल बा लड़का दूध के फेरा में बा ए राजा जी कहो रोवा दूर रह के जोन दुख देतनी हां ए राजा जी ई दुख ना दवाई से ठीक होई ई तो हरदियो छपला से ठीक ना हुई ए राजा जी लेकिन रोवा हमारा अरमान में काहे माटी मिलावतन अब जल्दी से घरे चलाई हमार जियरा जुड़ा जाइए राजा जी हम ट्रेन कटा के टिकट पावत नहीं जल्दी तब जल्दी आ जाइबो ऐसे के तीज ह जल्दी टिकट कटा के तो न त देरी होई ट्रेन में कटा का जीव झटे आ जीव
हम बाउर बोला के फेरे में उतना रही लेना, लेकिन मजबूरी बा सोनू बाबा। जन ब्यास बोले बारे उ ना बोलो, अगर जान जान की गांव हो जवार हो